मर्द व्यवहारी नै सरता कोन्या। बाबू, बैठा है। फिर दारू पिया। या कौन सी नई बात है? अर तमने बेरा है, कदे कदे पीऊँ हूँ। मेरे नू समझ में कोनी आंदी, तेरे ती रपिये कौन दे है? काम तू नहीं करता। कौन कह है? मेहनत के रपिये लाता हूँ, मेहनत के। खून पसीने की कमाई है। दवाई लेण गया था, लेके कोनी आया? कौन कह दवाई कोनी लेके आया? पी के आ रहा, देख। आई ना, बढ़िया एक नंबर की दवाई थी। आवे है के तन्ने शर्म? इतना बड़ा हो लिया तू। तो बेटी, क्यों दिए थे तन्ने इसते रपिये? तो बाबू, मैं एकली के के करूं? माँ की दवाई वास्ते पीसे दिए थे, इब घर का काम करूं या बाहर का संभालूं? मन्ने एक चीज का बेरा पड़ जाओ, इस घर में आंदे थारी कैसेट चालू हो जाए, कदे तो टोन चेंज कर लिया करो। शर्म आणी चाहिए, इस घर का बड्डा बेटा तू, कमाणा तन्ने चाहिए। हाँ, बड्डा हूँ। छोरी काम करे है, डूब के मर जाओ, इसकी कमाई खाओ हो। किसी बात करे बाबू, इसकी कमाई कौन खाओ है? अपनी मेहनत के पैसे लेता हूँ मैं, जाके पूछो बाहर ने। क्या मेहनत करे है तू? कौन सी नौकरी लाग रहा तू सरकारी? चलो, मैं आपको बाद में बताता हूँ कौन सी सरकारी नौकरी करता हूँ, ठीक है? अभी सारा की पिया है के तू तीन संगी? एक मिनट, मैं खाना खा लेता हूँ, फिर बताता हूँ। यो बिगड़्या है ना, तेरी वजह तै। सही बात है बाबू, काढ़ दो तम भी मेरे में कमी। मेरी गलती बस इतनी सी है, मन्ने माँ की दवाई वास्ते पीसे दे दिए। आज तो दवाई खातर दिए पीसे तन्ने, पहले ये मांगे जिद्दे घेर दे इनका खत्म है, क्या ना काम करेंगे फिर ये? मेरे भाई, मेरे भाई, नू करी जा बस। सुविता ए, ये पाणी ले आइए, मन्ने दवाई लेणी है। माँ का दिल। ए, ले आ दे पाणी। क्या हो गया माँ? मन्ने गरम पाणी की कही सै, दवाई लूंगी मैं। तो गरम पाणी की कही है तो उठ के ले ले। जै इसी तन्ने दवाइयां की चिंता हो ना तो आप कर ले, मेरे भरोसे क्यों रहा करे? एक काम तो है कोनी। फिर तू ले देगी तो क्या हो गया बेटी, मेरी कोना इतनी हिम्मत हांडण की। तेरी हिम्मत या जबान लड़ाण की बतेरी है। अपना काम भी ना होवे के तेरे पे? बहू, इस घर की नौकरानी कोनी मैं। इब तो रोटी टूक का बना के निफराम होई हूँ, इब तू पाणी की बाट में बैठी है। आए, कम तै कम न्यू तो देख ले, मेरी सासू की आसंग कोन्या, जमाए सर पर चढ़ गई तू सीढ़ी लाके। आसंग ने किते ना तेरे गोली लागती, पर तन्ने बहाने चाहिए, अक मन्ने क्यूकर टोके तू। आए, मैं कहण तै भी गई, सारा दिन थारा जोर पड़्या रह सै काम करदे ने, खाट ने तोड़ो जब कोनी हो किमे। ओहो, काम तो जणु पड़ोसी कर ज्या आके, खाट ने तो तू तोड़े साबे दिन, इन हाथ पैरां ने हिला भी लिया कर। मेरी आसंग कोन्या, मेरे गेल्या माथा ना मारे घणा, पाणी दे तो दे दे, अर ना तेरा काम कर ले जाके, मैं आपे ले लूंगी, जा। ले ले फिर, इतनी हाण मेरी गेल जबान लड़ाई, इतनी हाण में तो उठ कर ले ले। अर ठंडे पाणी में तो तेरे तै गोली भी ना ली जा, पाणी भी तन्ने गरम चाहिए, वो भी खाट पे बैठी ने। अपना काम आप करया कर, जै आज पाछे मेरे ते रुक्का मार दिया ना, तो वे कासण गली के बाहर पावेंगे। हाँ, ये शिकायत तेरी माँ ने तेरे ती, बड्डे छोटे की इज्जत ना करिए, जबान काटे जाइए मेरे स्यामी, बेशरम है। है, क्यों बेल्या जोरी है जमाए, घटिया खानदान की। डिम्पल, अरे जीवै है के मर गया? क्या हो गया? सवेरे पहले कलह कर दी। होया भी कोनी। रात ने तो 12 बजे बड़ा घर ने, अर सवेरे 10 बजे लग उठा कोनी। फिर क्या हो गया? तेरे के दिक्कत होई? अरे घर के एक आधे काम कर लिया कर, दिक्कत मेरे नहीं होगी तो किसका होगी? अरे वाह, मान गए। राबड़ी नू कह मन्ने दांदा दिखा ले। देख, मन्ने काम की कौन कहन लाग रहा है, जो खुद कोनी करदा। मैं काम नहीं करूँ ना, आँख्यां में डीठ आ जा, तेरे की ढाल कोनी, पी के दारू पड़्या रहूं घरां। ओहो, सारा काम की फली तैं फोड़ के आओ है। साफ साफ बता दे के काम है। काम तो यो है, वा रजनी जागी पेपर देण और उसका पेपर दुआ ल्याइए। अच्छा, मैं दुआ के ल्याऊंगा? तै चल्या जाइए, तन्ने नू बेरा है, ज्यादा नॉलेज तन्ने है मेरे तै। अरे नॉलेज तो सै, फिर मन्ने भैणी भी तो काम सै। तो भैणी आला मैं निपटा आऊंगा। के निपटा आया होगा तू? बेरा है, पढ़ाई लिखाई का काम सै, तन्ने पागल बना देंगे 2 मिनट में। कोई दिक्कत कोनी, मैं इसा पागल बणनिया कोनी, समझ गया? और जाके पेपर दुआ ली, मैं ना जाऊं। अरे सोऊं हूँ, डिस्टर्ब ना करी। तो किसी बावली बात करे है? अरे जाणा है, आणा है, उसमें के हंगा लागे है? ओ भाई, सोण दे रे, हाथ जोड़ूं रे, जा। एक काम करिए, 200 रुपये दे दूंगा, वो पेपर में बड़्या पाछे दारू पी लिए। ठीक सै फिर, पहले 200 रुपये दे। फोन में गेरूंगा, चल। बेटी, खामखा इन दुखी हो रही है तू। या नौकरी ठीक के थी? बाबू, इस वाली नौकरी में 5000 रुपये फालतू है, ज्यां तो कोशिश करण लाग रही हूँ, और जो यो पेपर सक्सेस हो गया ना, तो अच्छी बात है, नौकरी लाग जाएगी। नौकरी तो लाग जाएगी, इतनी दूर जाएगी धक्के खाणे। कुछ ना होंदा बाबू। नौकरी ये करेगी तो दूर भी जाणा पड़ेगा। घर का पाछा ऑफिस खुल रहा है। करण लाग रही नौकरी फिर। इब चाल पड़ोगे या नहीं तम? यो जागा बेबे तेरे गेली। मेरा बैग ठा ला भीतर तै, वार होण लाग रही है। ओ भाई, वार ना दे छोड़ और 200 रुपये दे, फिर जाऊंगा मैं गेली। अरे ठीक सै, के जी लिकड़ा है, दिए बेबे इसने, 200 रुपये दे दे। काहे के? इसने काम सै। के काम सै, मन्ने बताओ। काम के हो था? 200 रुपये गेर दे मेरे खाता में, तेरे गेली चालण के हैं रुपये। अबे बेवड़ा, शर्म आवे सै किमे माड़ी मोटी? या छोरी रुपये देगी जब इसने छोड़ के आओगा तू, बेलिहाज। तै एक काम कर माँ, थोड़ी आगे नै हो, पहले बैठण दे। मारूंगी खोसड़ा साले के, आगे नै हो ले। क्या तै? रुपये तो मांगे हैं। रहण दे, अपणे आप चली जाऊंगी मैं, मन्ने थारी जरूरत कोनी। अरे तू चाल जांदा, यो मूत पी का पड़ जाएगा उड़े, छोरी की बेइज्जती करवाओगे के? ए माँ, मन्ने काम सै, ना तो मैं जाऊँ अर बेबे गेली, इसका तो मन्ने बेरा है, बेवड़ा सै। हाँ, और कह ले बेवड़ा, अर इब तू ही जाइए उसके गेली, यार तो ना जावे। अरे, वा छोरी तने गेले ले जाके भूंडा लागे के तू उसके गेले? अच्छा तो तने खुआवे प्यावेगी, अच्छे तने पौवे के पीसे देगी, फिर भी ना मरदा तू जाके। जब पौवे के पीसे दे ना, तो मैं भाज्या भाज्या जाऊं अर देख्या कोनी, ऊपर मुंह ठाए गई है। अरे उड़ै दे देगी उसने ठेका आला ने, जा, मर जा। तुम चले जाओ। डूब के मर जाओ, दो दो भाई, अर थारी भाण एकली जागी। तो बाबू टेम्पू कर ले जाएगी सीधा। तो तन्ने के काम हो गया भाई सा? सारे काम बताण के कोनी आया कर माँ। सारे किते ना तू मद्दा मुक्के मारदा। बेरा है किसा काम सै तने। क्यों गेल पड़्या रहा कर इन बालकां का घणा? चली जागी, आदत हो रही उसने ते एकली जाण की। एक आधी बार छोरी गेली भी जाणा चाहिए। बालक कोनी वा दूध पीण आली, अक डर जाएगी। तो ये बालक रह रहे हैं के, कद काम करेंगे ये, कद संभालेंगे घर ने? आप संभाल लेंगे। मेरा तो दिमाग खराब हुआ है, माड़ी सी हिम्मत ही बोई सै, फिर गेर देंगे खाट में मन्ने तो ये। इस घर में कद्दे कलह खत्म कोनी होंदी, सवेरे शुरू हो सांझ हो जाए। तेरी औलाद कोन्या काबू की, ज्यादा कलेश होवे है और क्याड़ा भूत नाचे सै। कल तो तन्ने ऑफिस में तै भी छुट्टी मार राखी थी, कित गई थी? गुड़गांव गई थी इंटरव्यू देण। इंटरव्यू देण? क्यां का? नौकरी का। तो नौकरी तो तू लाग ए रही है। वा बात तो मन्ने बेरा है केपी कि मैं नौकरी लाग रही हूँ, लेकिन इन पैसा में घर का गुजारा कोनी हो रहा। वहाँ नू है 5-6 हजार रुपये फालतू मिल जाएंगे। तो एक चीज बता, इब तेरा आड़ै काम चाल रहा है, पाछै तू गुड़गाम में जाओगी, किस तरह एडजस्ट होगा आणा जाणा तेरा? परेशान कोनी होवे? तो और के करूं मैं, घर का तन्ने बेरा ही है, कोई कोनी काम करदा, और माँ बाबू की ऊँ तबीयत खराब रहे है। ये रजनी कमाल है, दो तेरे भाई, और फिर भी तू नू कहे कि मन्ने एडजस्ट करना पड़ेगा। अरे कुछ काम धंधा उनने भी लगाया कर तू। अक सारी उम्र तन्ने ही निकालनी है सबकी सेवा खातर। या बात तन्ने बेरा है केपी, अगर वे कर दे तो आज मन्ने या नौबत कोनी देखनी पड़ती। किमे तो तू भी घाटे का है उनने, या बात भी मान के चाल, तन्ने भी भाइयां की मेर आवे सै। तो इब तो वे जवान हुए हैं, नी बालक ए कोन थे। चलो भाई, मतलब तन्ने तो है ना, तंग होण में मजा आवे सै, वही जानू है दुखी। बात तंग होण की कोनी, यो भगवान ने मेरे ते लिख के दे राख्या है कि इन ते बैठ के खुआऊं, और जितने दिन कमाया जाएगा उतने दिन खुआ दूंगी। जिस दिन हाथ पैर जवाब देगे उस दिन तो फिर राम रुखाळा। ठीक सै, जिसी तेरी मर्जी, लेकिन मैं तो अपने एक दोस्त के नाते तन्ने कहण लाग रहा हूँ, अगर जो आड़े काम तेरा चाल रहा है ना, तो आड़े ही चला ले, उड़े तू सच में तंग हो जाएगी। चलो कोई नहीं, देखूंगी मैं सोच के इस बारे में। कोई बात नहीं, सोच लिए, और ज्यादा भड़क मत लिया कर, कोई भी बात हो ना तो बता दिया कर मुझे, ठीक है? मन्ने बेरा है, मेरी बात सुणन वास्ते यो माणस बैठ्या, मैं टेंशन कोन लेऊं। यार मेरे, तू मेरे जी। सामानां नै न्यूए खिंडा देगा। जे ये तेल ताल लावै तो इन्नै ढंग तै तो धर दिया कर ठा के। ये सामान तेरा है। ये दवाई, ये भी मेरी है, मैं तो मरीज कोन्या। ये माँ की है। माँ, फिर माँ की दवाई म्हारे कमरे में के करै है? तन्ने बेरा होगा, तू ही ले आई थी। पहले ही भड़क हो रही मेरे तो। क्यों, तेरे के भड़क होगी? यार, पीसे कोनी, बोतल का जुगाड़ कोनी हो रहा। ओहो, तो असली भड़क तो या है। तेरे या भड़क कोन्या अक लुगाई नै भी क्याहें चीज की जरूरत होया करै। के बात होगी? तन्ने क्यां की कमी हो रही है? क्यों, ल्या के के दे दिया तन्ने इसा? बता, के कमी छोड़ रखी है? तू रहण दे। मांगै वो मिल जाए। तेरै मूत पीण की भड़क हो रही है ना, तो वा रही तेरी बाण, ले ले उस पै, वा चलावैगी तेरे सारे खर्चे। अरे उसनै माँ अर बाबू भड़काए दे हैं आधी हाण, या तो रपिये देंदी कोनी मन्नै, अर तेरे पै पड़े हों तो किमे दे दे। हाँ, हाँ, मेरी तो घणी ए झोली भर राखी है ना तन्नै कमा कमा के, जो मैं तन्नै नोट दूंगी। थोड़ी आराम तै बात कर ले, तो बाहर नै बैठे हैं, सुणते होंगे। तो सुणे जांगे, मन्नै के डर लागै किसे तै? तेरे पर थे करके उननै फ्री की नौकराणी थ्यागी। मन्नै तो इसा लागै तेरा ब्याह ए न्यू करवाया था, अक काम आली आ जाए घर में। तो घर के काम तो करने पड़ेंगे। क्यों करने पड़ेंगे? तो और कौन करेगा भाई? कर लेगी तेरी वा बाण। मेरे तै तो कदे चवन्नी भी ना देती वा, मेरे तै तो कदे न्यू भी ना कहती, ले भाभी तन्नै भी क्याहें चीज की जरूरत हो तो चल दवा ल्याऊं। चल, चल, चल। मेरे तै तो कदे वा न्यू ना कहती अक ले भाभी तन्नै भी क्याहें चीज की जरूरत हो तो दवा ल्याऊं। देख या अलमारी जिसमें तू सूट धरण लाग री, या कौन ल्याया था? अर रोज नए नए सूट दुआ के ल्यावै, जद तो उसकी गाथा कोनी गावै। तो फेर स्यान करै मेरे पै। जितना घर का धंधा थारा पीटूं ना, इतना जब बाहर किसे का कर आऊं ना, तो 15,000 रुपया आराम तै मिल जा, अर अपणे सूटां का खर्चा आप ठा लूं। कम तै कम थारे स्यानां के तले तो ना दबणा पड़ै मन्नै। तो स्याणी, यो तो बढ़िया काम है, बाहर काम करेगी ना, तो मेरा भी काम चल जाएगा, कमा ले। हाँ, तू तो चाहवै न्यू है, तेरे बस की कोन्या किमे काम धंधा करणा। अरे तन्नै बेरा, मेरा पैर दुखेगा, मेरे पै कोनी बणता। दुखेगा तेरा तो पैर, मैं तो चली जांगी अपणे घरां। यो पैर फेर अपणी बाण नै दिखाइए अर अपणी माँ नै दिखाइए। मन्नै छोड़ के जाएगी तैं? छोड़ के जाएगी ना, और के देता रो रहा तू मेरे तै? अच्छी बात करे है, मेरा जी मेरी गेल माथा तो मारे ना, ठीक है? माथा मारना ना तो अपणी बाण गेल मार, रुपये तन्नै उड़े तै मिलेंगे, मैं ना दूं, छोड़ मेरा हाथ। स्याणी, देख मान्या, 100-200 रुपये पड़े होंगे तो दे दे प्लीज। कोन्या मेरे धोरै, कित तै थे 100-200 रुपये, दे रखे तन्नै। दे दो 100-200 रुपये, कती ए बेशरम हो लिया तू तो। के हो गया? सुणै के? के हो गया तेरे? डिम्पल है, डिम्पल रे। क्या हो गया माँ? अरे तेरा बाबू पड़ गया, बेरा नी क्या हो गया इसका। बाबू। ठा इसनै। ओ बाबू, बाबू, ओ बाबू। इसनै ठा ले साइड दे, डॉक्टर कै ले चाल। डॉक्टर कै कड़ै तै ले जाऊं? उस खातर रपिये चाहिए। अरे टेम्पू का भाड़ा कोनी। भाई, भाड़ा भूड़ा तो आपे दे देगी वा छोरी, फोन कर दे उसके धोरै, अस्पताल में आ जाएगी। तू किसी बात करण लाग री है माँ? मैं मेरे बाबू नै नाट्या करूं, अक इतना ना हांड्या कर गाम में, ये चक्कर खांदा हांडे जा है। 70 काम हो हैं इसनै, थमनै तो न्याल कर राख्या है यो बुढ़ापा में भी, ना जीण दियो इसनै। ठीक सै, थमनै के माननी। तू ठा इसनै। बाबू, आराम है इब? इब तो आराम है बेटी। देख लिया, निठल्ला बताया करदे। आज घर नै नी होंदा नै, तो क्या हालत हो जांदी बाबू की। तू तो के बेरा ले जावै अक ना, या दाब लेगी है तन्नै। दाब वाली कौन सी बात सै माँ? दाब ए थी, चार आने को जमा ना ले रहा था खानाबदोश तू, या तो छोरी थी माड़ी, बच गया यो। तो चार आने तो कोनी ले रहा था, जै घर नै ना होंदा तो कौन लेके जांदा? यो भी कोनी था लाट साहब। चुप हो जा। तो मैं तो कोई काम जा रहा हूँगा, अक हांडण जा रहा था। दोनों के दोनों चुप हो जाओ। थमनै बेरा है ना डॉक्टर नै के कही है? ना इसकै सराणा बैठ के बोलण दे इसनै तो। बात न्यू है बेबे, डॉक्टर नै न्यू कही है, बाबू के छल्ले घलेंगे। हाँ तो घलवाओ फेर, बाट क्यां की देखो हो? दोनों के दोनों पीसा का जुगाड़ करो। हम कित तै जुगाड़ करां, हम के कमावां हां? सही कहवै है बेटी, इन धोरै कड़ै तै रपियां का जुगाड़ आवै था, काम कर दे ना धंधा कर दे, ये तो तन्नै बीड़ा ठाणा पड़ेगा। इसतै बढ़िया तो राम मन्नै ठा ए ले। बाबू। अर जीजी, छल्ले नू कोनी, अगले 100-50 में घल जांगे, कई लाख रुपए लागेंगे, अर कित तै ल्याओगे ये? फिर क्या हो गया बेबे, धोरै तो रुपये सैं, या करा देगी इलाज। हाँ, तो मतलब तो वो है कहण का जीजी, हमने जुगाड़ करना पड़ेगा, जब बाबू सही सलामत चाहिए तो। भाभी, नू देख, कै जणे खाणी है इस घर में, अर सारा खर्चा करके तन्नै नू लागै है कि मैं रुपये जोड़ रही होंगी? तो जीजी, वा म्हारी गलती थोड़ी है, जोड़ने थे रुपये, हमने नू बेरा है। अर बाबू के बेरा के हारी बीमारी हो जा, बुढ़ापे का काम है, म्हारी गलती थोड़ी है वा। सही कह है भाभी, गलती तो मेरी है, जो बिना सोचे समझे थारे ऊपर पीसे उड़ाती आई हूँ मैं। तो म्हारे ऊपर कौन से उड़ा दिए? घर का खर्चा ही तो करो हो, रोटी सारे खावें, हम न्यारी ए ना खाते। आए बेटी, ये के तेरे भाई कोन्या या तेरी भाभी कोन्या के दूसरे पर लुटावे है? अरे वे तेरा बाप खाट में पड़ा इसने तो माँ, ये बड़े हो रहे, इब बालक कोनी रह रहे। अब सारी जिंदगी मैं इनका करती रहूंगी। और चल, मैं करने तो कोनी नाटूं, लेकिन कम से कम दुख की घड़ी में तो साथ खड़े हो जाइए। बोल खड़े, देख ले इसके। खड़े रे धोरै तेरे, डॉक्टर कै ले जाइए ठा कै इसने, घलवा लेइए। अरे दुख की घड़ी भी कौन सी होगी? पहली बार तो हार्ट अटैक आया है, डॉक्टर तो नू कह रहे तीसरी बार आ ना जब खतरा होया करे। मेरे मामा अगर तेरा मुंह चज का नहीं है ना, तो बात चज की कर लिया कर, ठीक है? तो कोई जरूरत कोनी पे छल्ले घलवाण की, और जे घलवावे है ना, तो अपनी औकात देख के घलवा ले। जे तेरा ब्योंत हो तो बेशक आज ठा ले जा हॉस्पिटल में। जीजी, म्हारा तो ब्योंत कोनी आन्ने लगाण का। चल। अर ताने देने की जरूरत कोनी, ठीक? यो एक कोनी ठिकाने चला, हांडे जा सै डक डक कंचनी लुगाई की ढाले। घर में को पड़्या रहा जा ना, इब रोण लागी या भी रुपये लगाण दी। मेरे किम्मे कोनी हो रहा, तो कित तै लाओगी या? फिर कोई ना, सरकारी अस्पताल में दिखा लेंगे, उड़े बढ़िया इलाज हो है। ओ भाई, हाथ जोड़ूं, मेरे किम्मे कोनी हो रहा। और तू चिंता ना करे बेटी। तू शांत हो जा, इनकी भड़क ना लेवे। तन्ने बेरा है ये किसे हैं शुरू ते ही। ये कदे पहले नहीं मेरी गेला खड़े होए दुख सुख में। आज तो के उम्मीद करूं मैं इनते? और रही बात तेरी, मैं अपना आप संभाल लूंगी सब कुछ। बस ये डोंडरे करने आवैं बेबे तन्ने तो, इन बालकां ने जमा तासे रखेगी। ये भी बेचारे किते काम धंधा देखें तो सही, ना मिला तो ये के करें? ठीक सै माँ, मैं तो खेत में जा आऊँ। जा आ, तू माड़ी सी कमावे है दो आने, ला दे इस पे, हो जाएगा ठीक। देख ले देवर, 3-4 लाख रुपए ऊपर तो पड़ जाए के, क्यूकर उछले थी थारी बाण। ठीक करया भाभी, तू नाटगी, नहीं तो हमने नाटना पड़ा र। तो नाटना ही था, कित तै आवेंगे रुपये? अर कोई थोड़े बहुत हो तो दे भी दे, 3-3 4-4 लाख रुपये कड़े तै ल्यावां? वाए तो, अरे या तो कमाण लाग रही है, तन्ने इसा लागे क्या कि मेरे रुपये जोड़े ना पावेगी, इतनी भली सै या। तो घर में खर्चा ए के है, रोटी तो खावां हां, और तो सारी तनख्वाह बचावे है या। और तो म्हारी किते ना ही ना टूम घड़ा घड़ा के दी, अक ल्यो इब या टूम पहर ल्यो थम। तो तू मांग लिया कर नै, किमे बार त्योहार आवे, नु कह दे, "बेबे, मन्ने या बनवा दे," आप बनवा देगी। मन्ने क्यां ने मांगणी है, मैं तो आप नु सोचे जाऊं, कोई बात कोनी, बेचारी इतना कर रही है, बेचारी इतना कर रही है, पर ये देख शर्म ए कोन्या, क्यूकर सर पे चढ़े थी। अर हम क्यों घलवावां छल्ले, म्हारा तो कोन्या ब्योंत, इकी दवाई पाणी में थोड़े रुपये लागे हैं, अर बुढ़ापे का काम, चल छल्ले घलवा भी दे, कल ने जब मर जा, तो वे रुपये और दुख है म्हारा तो। देख ले, आपां ने तो ब्याज क्यां ही कोन जाण देगा, ब्याज ने ठा के ल्याणे पड़ेंगे। या तो नु सोचे है कि यो ढूंढ है, इस पे ते भी बेघर हो जाएंगे, किराए पे हांडे, इकी तो या सोच है। क्यों, इसने तो सारी जिंदगी आड़े रहना कोनी, या तो आज नहीं तो कल ब्याह के चली जाएगी। बात तो तू सारी ठीक कहो भाभी, जब ए मन्ने नु कही सरकारी अस्पताल में दिखा ल्यो, उड़े रुपया कोन लागेगा एक भी। सरकारी में क्यां ने, ये तो टाटा बिरला हैं, ये तो प्राइवेट में पर्सनल रूम लेवेंगे। तो दिखा लेंगे, आपां तो दिखावां कोनी। ठीक सै, अर मैं ए बोले जांगी, क्यों, बहू तो ऊँ भी भूंडी ए बण्या करे, मैं आप कह दूंगी, थम दोनों भाई क्यां ने भूंडे बणो। ठीक सै, बाबू का तो उठा था छो, जब मैं नाटूं था। आज मन्ने कुछ काम तै बुलाया है तू। हाँ, बता, क्या हो गया? सब ठीक तो है? ठीक ही तो कोनी। वो मेरे पापा का हार्ट अटैक आया है। हैं? और डॉक्टर ने या बात कही है कि जितनी जल्दी हो सके छल्ले घलवा लो, ना तो आगे दिक्कत बन सके है। हाँ, तो ठीक कहण लाग रहा है डॉक्टर, उसे तो वो लग गया करे, ना तो फिर आ जाएगा। डॉक्टर तो ठीक कह रहा है, लेकिन मैं इतने पैसों का इंतजाम कित तै करूं? मैंने जितना भी कमाया सारा घर पे, अपने भाइयां पे, कदे उनकी शादी, कदे कुछ, कदे कुछ। आज पीछे 1 रुपया भी कोनी देखण नै। 40-50 हजार रुपये काल लाग लिए, कित तै लाऊं मैं? तो यार, इलाज करवाणा तो जरूरी है रजनी। कुछ सोच्या फिर तन्नै, मैं के मदद कर सकूं फिर? जदे तेरे धोरै आई हूँ केपी, थोड़ी सी पैसां की हेल्प कर दे। मैं एक एक करके तेरे सारे लौटा दूंगी, लेकिन मेरे बाबू की जान बचा ले। कितना लागेगा खर्चा? खर्चा तो 3 तै 4 लाख रुपए का बता रहे डॉक्टर। बाकी ऊपर का जो भी होगा, मैं अपना आप संभाल लूंगी। बस तम इतनी हेल्प कर दो मेरी। देख रजनी, तन्नै भी बेरा है मेरी सैलरी कितनी है, घर का गुजारा ए मुश्किल तै चाल रहा है, तो इतना तो मेरे पै कोनी हो पावै। न्यू है 20, 30, 50 हजार का तो मैं कर भी देंदा किते तै जुगाड़। इतने में तो कोनी काम चले। क्या करूं मैं? किसके आगे जाके हाथ पसारूं? एक काम हो सकै रजनी, देख, ब्याज नै तो मैं तन्नै दुआ सकूं हूँ। मेरा एक दोस्त है बजरंग, उससे बात कर लूंगा, वो ब्याज नै दिया करे। ठीक है केपी, तू मेरे पे यो एहसान कर दे। एहसान किमे कोनी यार, बस न्यू है एक दो दिन का टाइम तो लागेगा, उससे बात करूंगा मैं, ठीक सै? ठीक है, पर जितना जल्दी हो सके बता दिए मन्नै, हाँ ना का जवाब दे दिए। कोई ना, मैं फोन कर दूंगा। अर अंकल की भड़क ज्यादा ना ले, तू पहले इतनी टेंशन में रहवै है। अरे तन्नै पता है, एक वो ही तो है घर में जिसनै मेरी दुख पीड़ा, मेरे हालात देखे हैं। नहीं और तो सब मोह माया के पीछे पागल होए पड़े। मैं समझ सकूं रजनी, फिर भी न्यू ए कहूंगा, अक तू राजी रहेगी तो तन्नै देख के अंकल भी राजी रहेंगे। थोड़ा संभाल अपणा आप नै, वो ऊपर वाला देखण लाग रहा है, भगवान सब ठीक कर देगा। ठीक है। मैं बात कर लूंगा, आज चल, चलांगे नीचे। देख लिया भाई, जिस छोरी की दुहाई दे थी, कड़ै है वा आज? बोल्या पीसे इकट्ठे करूंगी, बाबू का इलाज कराऊंगी। हो गया इलाज? भाई, किसे नै ना सोची इसके बारे में। सोची क्यां तै कोनी माँ, सोची थी हमनै तो। सरकारी अस्पताल में दिखा ल्यार नै, इलाज हो ज्यार। बोल्या ना, प्राइवेट में ही करूंगी। हो गया इलाज इब। ना, म्हारे धोरै तो चलो रुपये ना थे, म्हारी तो माँ मजबूरी थी। उसकी के मजबूरी थी, न्यू देखे ना, होते सवाते भी उसनै रुपये नहीं दिए। अपणा बाप प्यारा कोनी उसनै, रुपये प्यारे हो गए। कोई ना दो बेबे, यो तो गया। सड़क कै धर लो थारे रुपयां नै। इसनै किसी बात करण लाग री माँ, म्हारे धोरै रपिये होंदे तो हम लगांदे कोनी बाबू पे। कोई बात ना माँ, रोवै ना। तन्नै भी आच्छी ढाल बेरा, जो कर्मां में लिख राख्या तो होणा ही है। कि बाबू के इतने एहसास थे, जब हम रपिये दे भी देते ओळ छोड़ करके, तो भी इननै तो जाणा ही था। भगवान का लेख्या होड़ कोई मिटा सकै है? तन्नै तो पहले ही कह दी थी बेबे, ना बैठे किसकै भरोसा सै के इन बीमारियां का, के बेरा कद के हो जा। तो या के डॉक्टर है माँ, इसनै बेरा था? ना, आपां नै तो शुक्र मानना चाहिए, इसी इसी मौत कर्म वाल्यां नै मिल्या करै। न्यू देख भुगतणा ना पड़्या, आच्छे कर्म कर राखे थे बाबू नै किमे। घणे आच्छे कर राखे थे, जब बेटे बहुआं नै इलाज ना करवाया इसका। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए बाबू। मर गए। बाबू, माँ, बाबू नै नीचे क्यों लटा रख्या? गया तेरा बाबू तन्नै छोड़ के। बाबू। देख लिया, इब डॉक्टरी करके दिखावै सै। इतनी जल्दी हार मान गया तू? देख, देख, मैं पैसे लेके आई हूँ, तेरा इलाज करवाऊंगी अच्छे तै अच्छे डॉक्टर कै। एक बार खड़ा हो के मेरे कानी तो देख ले। इब कोई फायदा कोनी इन रुपयां का, बाबू तो कोनी रहे। पहलां ल्यावै तो इलाज हो जाए। रोई थी बेटी, पहले कर लिए रुपयां की तैयारी, इसका इलाज करवाणा था तन्नै। इब चाब लिया इन्नै। अर के इसका छड़ा पे गेरे ये, जलदे पे। बाबू, तू नू कोन जा सकदा मन्ने छोड़ के। एक बार मेरे कानी तो देख ले। मैं किसके सहारे लागूंगी, किसने अपना दुख बताऊंगी? एक तू ही तो था मन्ने समझने वाला, और आज तू नू बीच रास्ते में छोड़ के चला जाएगा अपनी बेटी ने। बाबू, मेरे बारे में तो सोच लेंदा। मैं ले आई पैसे, मैं पैसे ले आई। आज इन पैसे के बदौलत मैंने अपना बाप खो दिया। उजड़ गई मेरी दुनिया रे मेरे। जब भी कभी मैं रोई, तुमने हंसाया मुझको, कोई तुम सा ना कभी होगा मेरे पापा। मेरा रब आप ही हो पापा, पापा, मेरा रब आप ही हो पापा। ले बोल, क्यां म गेरूं यो कूड़ा? भरी पड़ी है बाल्टी। नू कोनी कूड़े नै तो गेर दे, क्याहे काम के नी। एक या खाट, आवैं आड़ै पसर जा। इब क्यों बूढ़ा बैठा आड़ै। रजनी, नमस्ते जी। नमस्ते, कौन? वो रजनी तै काम था कुछ, है वो? थम कौन? मैं उनके ऑफिस में काम करया करूँ उनके साथ, उनका दोस्त हूँ। ओहो, तो ये भी ऑफिस के याराने घर ती भी आण लाग गे के? ना ना, वो फोन कोन ठावैं थे ना, कई दिन तो ऑफिस में आए। तो के बात, इसे संस्कार दे रखे हैं तेरे माँ बाप ने, अक फोन ना ठाओ तो छोरी के घर आए पहुंच ल्यो। किसी बात करण लाग रहे हो जी? वो जो अंकल का इलाज खातर पीसे दिए थे ना, वो मन्ने दिए थे, तो वो मैं लेण आया था। तो फिर दिए थे तो म्हारे पे एहसान कर दिया, अक म्हारे तै पूछ के दिए थे? वो अंकल तो फेर भी ना बच्या, वो तो फेर भी मर गया। दिए थे रपिये, मैं ना तेरे जिसा नै आच्छी ढाल जाणू हूँ। रपिये देने का तो बहाना था, पक्का के मन्ने किबे चक्कर पावैगा तेरी गेल उसका। शर्म कर ल्यो आप, के कहण लाग रहे हो? अच्छा। मैं तो इतना प्यार तै बात करण लाग रहा हूँ और आप मेरे पे इल्जाम लगाण लाग रहे हो। ले बोल, छाज तो बोले, छालणी भी के बोले, जी में 70 कमी, खुद में तो थारे में कमी, और ऊपर तो मन्ने गलत बतावे। रजनी सही कहा करदी, अक मेरा परिवार किसा है, उसने खूब अच्छी ढाल मेरे तक बता राखी है। लेकिन नू कहा करें, जिस इंसान की जिसी सोच हो ना, वो उसी ए बात करया करे। हाँ, उसी ए बात करया हम तो, हमने तो आवे इसी बात है, हमने दुनिया देख रखी है, हम पागल कोन्या, समझ गया? हमारी छोरी ने भी अच्छी ढाल जाणां हां, और तेरे जिसे लुंगाड़ा ने भी जाणां हां। हाँ, खूब अच्छी ढाल जाणो हो, ठीक सै। रजनी अगर आवे तो उसने कह दिए केपी आया था और मेरे पीसे दे देगी। नौकर ना छोड़ राखे थारे बाप ने दो चार रजनी के आगे पाछे। अगर रजनी आओगी तो तेरे ती इन्फॉर्मेशन देवांगे हम। जा आड़े तै, रास्ता आ गया है, आगे हिम्मत ना कर लिए म्हारे घर आण की। ये जोड़े हाथ जी, मैं तो आज ए गलती तै आ गया, मन्ने के बेरा अक आड़े तो वाए बात सै, तिल्ली तिल्ली लाण की देर सै, बळदी हांडै सब किमे। हाँ, ठीक सै, लिकड़ आड़े तै। बोल, ये आए गए हमने ज्ञान देंगे। असल में तो कमी तो सारी छोरी में है, बताणी पड़ेगी के भाई तै। कित कित याराने जोड़ती हांडै, नुए थोड़ी कोई रपिये दे देगा। इब के चक्करी काटो थम? आण तो दे इसने एक बार, चक्करी तो उसकी बणाऊंगा मैं। बण ली ऊकी चक्करी, जब बणे तो आज ये दिन ना देखणे पड़े। एक गिलास पाणी का दिए ला के। जी तो इसा करे है, तन्ने जहर दे द्यां, बेशरम। अरे के बात, बाहर यारां ने पाणी भी ना प्याया के? भाभी। अच्छा। आवाज में बात करे। तो नू तो देख ले, बोलण के लाग रही है या। सही कहण लाग रही है, गलत भी के कहा है या? छोरी, तन्ने म्हारी नाक कटवा दी। जो तेरा बाप जिंदा होंदा ना, वो तो जिंदा ए मर जा रे। अरे हमने चोखा ठा लिया ये दिन देखण तै पहले। अरे माँ, शुक्र हमने तो आज बेरा लग गया। या कमाई आवै थी के घर में? जब ए तो हम सोचां के घर में बरकत क्यों कोनी होती। या हराम की कमाई घणे दिन ना फाब्या करे। भाभी, मुंह संभाल के बात कर। कौन सी हराम की कमाई ले आई मैं? हराम की ए कमाई है या। नए नए यार बणाती तू हांडै, उन पर कर्जे लेती तू हांडै, अर फेर मुंह काला करण ती वे म्हारे घर में आवे। यो ए काम है के हमने? हम दुनिया की सुणांगे। कितने के यार बणा रही है तू बाहर? नू और बता दे, हमने आगे ती नू बेरा लाग जा, आज म्हारे घर में यो आओगा। माँ। के माँ? माँ तै बोलण जोगी छोटे ना राखी तन्नै। एक जणा तै ए लिया इब, किस पे नोट ले आई थी तू? नू और बता दे, और कितने हक पे ले रही है? बेशरम है, मर क्यों ना गई, तेरी कट जांदी रांड। आज कदी सवेरा होंदा ना तो जामदी का घेटी में गूठा दे दूं, नालायक है। अर आज लग नू रंड रोणे रोया करती, मेहनत की कमाई, मेहनत की कमाई। इब बेरा लग गया कौन सी मेहनत की कमाई है। मैं तो न्यू सोच राखी थी, ले छोरी नौकरी लाग रही सै, म्हारा भी सहारा हो रहा है, कमांदी हांडै सै। हमनै के बेरा ऐसे ऐसे गुल खिलावै सै। ए माँ, एक काम कर, या नू ही करे जाएगी, तै हमनै जहर लेके दे दे, हम खा के मर जावांगे। हम तो के भाई, मैं भी मर जाऊंगी के नहीं? ना तो आज लग ये दो दो भाई रहे, इन धोरै इतने रुपये ना आए, क्योंकि या कमाई तो एक छोरी कर सकै है, और किसे के बस की कोन्या। और वो भी म्हारे घर में नालायक पैदा होगी, दुनिया के मुंह बंद करया करदे, आज म्हारा मुंह बंद करण आला को। छोड़ दे ना माँ, वाए बात है, कीचड़ में डला मारे और छीटम छीट खुद होणा है, इसका क्या फर्क पड़े क्या मैं? तम मेरा ही परिवार हो के? घेटी में गूठा दे दे, बोल भी है फिर तू। मेरा ही परिवार हो के तम? रे थारी खातर मन्नै के कुछ नहीं करा। अपनी नींद, भूख, सब किमे गवा दी, लेकिन एक सोच राखी, अगर रजनी तू धूप में सोवेगी ना, तो तेरा परिवार छांव में सोवे, उन्हें किसी बात की दिक्कत परेशानी ना होवे। लेकिन आज देख, भाई भी दुश्मन बणे हांडै हैं, अपणी भाण पे भरोसा तक भी कोनी। लेकिन आज मैं ही भाई देख, खुद की भाण पे इज्जत के दाग लगाण लाग रहा है। कद किसकी गेला देख ली तमने मैं? और के देखांगे, या भी कसर रहेगी के? और बुला ले एकाधा नै घर में। माँ। लोगां पै करवा दे म्हारी बदनामी, अक थारी छोरी की कमाई खाओ हो। माँ, नू कह्या करै कि परिवार में सब दुश्मन निकल जाए, लेकिन एक माँ का साथ तो ऐसा होवे कि छोरी दूसरे घर भी चली जा ना, उसने जब भी आस होवे है अपने घर आण की कि उसकी माँ उसके दुख सुख में उसकी गेल खड़ी हो जाएगी। लेकिन माँ नै दे दे जहर रे, तेरी माँ तै लेण जोगी सै तो कोनी माँ, लखण तक कोनी कर राखे तन्नै इसे। मैं के मुंह दिखाऊं बेटे नै? जहर मैं ही खा लूंगी, इस घर तै मैं ही चली जाऊंगी, तमने कुछ करण की जरूरत कोनी। ठीक सै जा, निकल दे बियाड़ तै जा, कित्ते कमाइए और कित्ते खाइए, फिर क्या है वहां हांडिए चाहे तू उनका गेल जा। यार, जा लड़ता। यार भी अच्छी बात है, मुंह काला होता तो बढ़िया लिकड़ जाएगी आड़े तै। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे, भाई रे मेरे तो रजनी। लाड करणिए मरगे। मन्नै जो जो देखे सुपने, मन्नै जो जो देखे सुपने, सब माटी में रल गे। रजनी, मन्नै माफ कर दे बेबे, मन्नै कोनी बेरा था, हम सारे गलत था अर तू सही है। झूठी इज्जत, पैसा, शोहरत जोड़ रहा था, ना जाने किस अंधी दौड़ में दौड़ रहा था। पाप ही पाप भरी गागर फूट न जाए, बाँह पकड़ ले सांवरा कहीं छूट न जाए। राम राम जी सारयां नै। तो वीडियो थमने देख ली भाई, इसमें हमने के दिखाण की कोशिश करी है, एक बेटी का संघर्ष। हाँ, कहीं ना कहीं आप ही नू सोचां हां कि भाई सिर्फ बेटे ही घर चला सके हैं, लेकिन नहीं, बेटी भी अपने पायां पर खड़े होके परिवार नै और घर नै आसानी तै चला सके हैं। और या जो हमने फिल्म बनाई है, या एक सत्य घटना पर आधारित है और एक लड़की ऐसे ही अपना पूरा परिवार चलाण लाग रही है फिलहाल। लेकिन भाई, इंसान कब टूट जा है? जब जिसके लिए वो इतना कुछ कर रही है, सारा दिन रात मेहनत करण लाग रही है, और वो परिवार उसका साथ नहीं दे पांदा, उसने गलत समझ बैठा है, तब भाई वो सच में टूट जा है इंसान। अरे, जिसके लिए थम इतना कुछ करण लग रहे हो, थम नू तो देखो कि वह किस खातर लाग रही है। इतनी दिन रात मेहनत करणा, भाई दारू पींदा रह है, दूसरा भाई आवारा फिरा है, सबका खर्चा उठाणा, माँ बाप का खर्चा उठाणा, अर खुद के लिए जीवन भूल जा वो इंसान, सिर्फ अपणे परिवार के बारे में सोचे है, फेर वो परिवार उसका साथ नहीं दे पांदा, तो वो आखिर में के करेगा? देखो, आत्महत्या करना बहुत ही गलत है, हम इसको बिल्कुल भी बढ़ावा नहीं देते भाई, कोई भी इंसान ऐसा मत करे। लेकिन नू बताओ, क्या वो इंसान जो रजनी ने करके दिखाया इस वीडियो में, वो सही था या गलत था? कमेंट करके थम बताइयो। बाकी वीडियो किसी लागी, कमेंट जरूर करियो भाई। जय हरियाणा, जय भारत।